ठंडा कुल कुल। 4 तारीख से नाचा म निकले हों, कोई टूरी मन मोला धक्का नहीं मारे। अबे तुंहर गांव मंच पाते खपा दे। ए टूरी, तोर आंखी दिखथे, नहीं दिखे? कस गा, तोर आंखी कहाँ दिखथे, बैठा, बैठा, बैठा। ए, तेरा आंखी दिखथे, नहीं दिखथे? तोर दिखथे, नहीं दिखे गा? तोर दिखथे, नहीं दिखे? तोर दिखथे गा? जवान जवान लड़की मन होश होना चाहिए। आई कैसे? अगर कोई सामने से मेछरा टूरा आ रहा है, हाँ। टूरी मन होश होना चाहिए। कैसे? मेछरा टूरा देख के, हाँ। लाइन मारत चले। ए टूरी, आई काय गा? मैं जब ले तुंहर गांव में आहों सरस्वती देखे ला, आई तो कहाँ भी ना? तब ले मैं तोला देखथों नहीं। आई कैसे हो गे? एकदम दुख थक गया। यहाँ करा बैठ के देखा। आई वहाँ कर ले गा। रोगहा ठसा नहीं पड़ी। आई। यहाँ करा बैठ गया। ये बीच में गा। वो बीच में बैठ के देखा। हाँ। वहू का ठसा नहीं पड़ी। आई। ये दे करा बैठ गया। ये आगू में गा। ये आगू बैठ के देखा। हाँ। तहन ठसा पड़ी। ये ते कोन गांव के जो चिन्हे चिन्हे सा लागथा? आई मोला के गा। हाँ, हाँ, हाँ। मैं तो आगम मगर चौकी करा, जीरा। जीरा टोला के? आई का गा? तो मोला कैसे निकाला? मैं तोला कैसे जानहूं गा? तोहर जीरा टोला के बगल में मोर गांव है। आई कोन गांव गा? आई पटवा टोला वो। कोई तुंहर जीरा टोला मोर मौसी के टूरी। आई हमार जीरा टोला तोर मौसी के हे गा? मौसी के है। आई का नाम है बताता, मैं जान डालूं। जल्दी जान डालूं मोर मौसी। अच्छा, का नाम है तेरा? मेरा मौसी का नाम है हाँ। श्रीमती रुक्मणी बाई। आई। और मोर मौसी तुंहर गांव में इतना स्मार्ट है। आई का दिखावे गा? आई मेरा मौसी इतना स्मार्ट है। आई का दिखावी? आई सब झन ले बिलाई है। आई मैं तो अपना टूरी हरों। मौसी टूरी हस? आई का गा? हत्र झकारो। अब भाग नहीं बता दे रे घुघुरी। ये ना मैं दूसरा गांव के टूरी के भोकोर भोकोर देखा। मैं सोच रहा हूँ सेटिंग हो जाए थोड़ी भगवान। ये साले मौसी टूरी हो गए रे। सही मौसी टूरी है। तो अइसन में मैं का कहूँ? नहीं जाना सका? जान दे रे। अच्छा, जान दे का? तोर माँ अउ मोर माँ संगे बहिनी त का कहूँ ते नहीं जान? का कबे बता ना गा? एके परिवार के हन त का कहबो ते नहीं जानबो? आई का कबे कथों गा? जाना तो रे बिलाई तोर का कहबो तेला? बता ना सका? हम तोला बाई कहबो। बोल सरस्वती मैया की जय हो। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। ईशन मुख रहे गणेश जी। गणेश जी। अजी पांच देव मिले रक्षा करे। करे। ब्रह्मा विष्णु। तो ब्रह्मा विष्णु महेश शारदा, पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ विराजो शारदा, जागी सती से गोहरा। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके, नमो नमो जय अम्बिके, नमो नमो दुर्गा। वाह भाई मेघनाथ, अरे कतिक भाग्यवान हे मोर भाई कि आज ये सुग्घर, अरे दशहरा के पावन अवसर में आज ये गांव में आए के मौका मिले हे। मेघनाथ, अरे कतिक किस्मत वाले हन कि आज हमला, अरे ये चार समाज, चार कुटुंब के दर्शन करे के मौका मिलत हे। चल मोर भाई, अजी दोनों भाई मिलके ये चार समाज के दर्शन करथन का। मेघनाथ, ए, वाह, एला मोर संगे साथ पिछुड़ा नाथ कथों। यहाँ देखा सुतेल मिले। रे मेघनाथ, मेघनाथ, ए गा मेघनाथ, रे मेघनाथ। कोन हे मौसी? हेलो, मैं तोर मौसी बरोबर दिखथों ना? अरे, त आजकल के महिला मन ला काला चिन्हबे? कइसे गा? मैं हमर गा मौसी ल तीजा लेवा के लाने रहेंव। लाए रहे। त मोर मौसी ब्लाउज पहन के आ रहा हे। बने तो रे। त ओकर ब्लाउज में बाहा नइ हे। वाह। भौजी ब्लाउज पहन रहा। तो जाकेट घलक नइ दिखे रे। जाकेट मेरे काम को बिगाड़ दिया। अइसे का काम बिगाड़े मैं? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे मैं कइसे जानहूँ जी? ये दुनिया के मन जागे जागे जाथे भैया। अरे सब मन जाथे मेघनाथ। लेकिन मेघनाथ ह सुते, सुते, सुते। कहाँ चल देस रे? लंका। वाह रे भैया। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया। पहुंचे। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। वाह, लगथे तें उंकरे परिवार के अस का रे? रावण हमर जात सगा हे रोगहा। कइसे रे? रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ? आइए मेघनाथ। वाह रे मेघनाथ। रावण कथे बने करे आए तें मेघनाथ। हाँ, हाँ। हमर हनुमान के पूछी में आगी लगे गा। बढ़िया बात हे रे। लॉकडाउन के चक्कर में हमर गांव माचिस नइ हे। अरे भगवान। रावण ल कहेंव माचिस के टेंशन मत ले। कइसे मोर भाई? मैं कटंगी ल धर के आहूँ। अरे बाप रे। रावण कथे तोरो नाम मेघनाथ हे रे। मेघनाथ हे गा। अउ मोरो बेटा के नाम मेघनाथ हे। मेघनाथ हे। लेकिन मोर बेटा मेघनाथ नइ हे। कहाँ गे हे? वो कांदी लुए ल गे हे। वाह रे कांदी लुआ। त ओकर हाथ ले हनुमान के पूछी में तिही आगी लगा दे। अरे कतिक किस्मत वाला हस रे मेघनाथ। मैं सौभाग्य मिले के हनुमान बंधा रहा हे तेकर तीर में गेंव। अच्छा। माचिस ला निकालेंव। निकाले होबे। एक काड़ी रोकेंव। रोक डारे। अब हनुमान के पूछी ल जलइया रहेंव। कहाँ हे? जल गे। ओतकी जान मार रे। अरे ये तो सपना होही रे टूरा। हैं? ये तो सपना होही। ये सपना हे बड़े भैया। ये सपना हरे रे मेघनाथ। सपना के तो बस सुरता आगे भैया। कहाँ का? ये चला था परन दिन के बात हे, हमर गाँव इतना पानी गिरे, इतना पानी गिरे। अरे भयंकर पानी यार। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा बढ़ गे। बहुत ही ज्यादा बढ़ गे हे। मैं हमर गा तोर बहू ल कथों ठंडा बढ़ गे हो। बढ़ गे हे। ते दू ठन ओढ़ के सुतथस रे साले। बने करथों रे। अउ मेरे को एक ठन दे देथस। हाँ, अरे भगवान। ते काले मोर खटिया पे नहीं, मैं गोरसी आगी कर देगा। बढ़िया बात हे गा। 3 बजे रात के सपना हे। काला रे? मोर गोरसी में 5-5 के सिक्का हे। वाह रे लालची। बगल में हमर घर के बाई सुत रहा। हाँ, हाँ, हाँ। पइसा बाई मत हटा रे कहिके, बाई पहिली मैं उठ गेंव। रोगहा गोरसी ल खो दिया। खो दिया। वो काला सिक्का रहा। कहाँ हे पइसा? अंगरी मन में फोरा। गोरसी ला खोदियाबे के मरबे त बाँचबे रे। का जाना सपना के भैया? एला कथे बाबू लालच के घर। हाँ भैया जी। सुनत हस मेघनाथ? हो। अरे ये चार गंगा के अंधरा हो गेस का रोगहा। कइसे रे? ये कटंगी के मारा ते गंगा कथस। अरे ये चार गंगा हे मोर भाई। माँ कसम गंगा? ये जतिक देखत हस सब मोर गंगा हे मोर भाई। ये मन पूरा गंगा हे? सब गंगा हे। त ते अइसे कर। कइसे? ये मोर जैकेट ला धर। काबर रे? मैं डूबत कहूँ। अरे पानी रूपी गंगा ला गंगा नइ कहे मोर भाई। कइसन गंगा? अरे ये संत समाज रूपी गंगा हे। ओहो, तभे अरे भैया, काली मुरमुंदा में नाचेन तिहाँ गंगा मन अलग रिहिसे। अलग रिहिसे। अउ ये गांव के गंगा मन अलग हे। वहाँ देखत हस कोन हे रे? कोन हे? अरे वहाँ दे दाई पार्वती बइठे हे। वो लाल लुगरा वाले पार्वती रे। पार्वती हे। मतलब जतेक लुगरा पहिने ते दीदी मन पार्वती हे। पार्वती हरे गा। जितना भी लुगरा वाले दीदी मन। सबो झन पार्वती हे। एकर दर्शन करना हे। दर्शन करना हे। बोल पार्वती मैया की जय। हमर तो किस्मत खुल गे रे। अउ कोन आ गे? वही बाबा पगड़ी वाले भोलेनाथ। ये डोर के पर फेंका ते भैया मन भोलेनाथ हे। भोलेनाथ हे मन। बम बम भोले, काकरो काम मत डोले। अउ कोन आ गे? तो तकदीर चमक गे मेघनाथ। कोन आ गे? हाँ दे कार्तिक गणेश भगवान हे। ये दे लाल लाल गणेश भगवान हे। ये दे मन गणेश भगवान हे। ये बोजरा बोजरा मा। ये दे कुड़ा। लाल लाल बोजरा मा कोई गणेश भगवान हे? अरे समझ में। वो तो साला झूठा, ये लाल लाल मा कोई अरे समझ में। हम नइ जानबो, बड़े जान बाहर के नाम अरे समझ में। लाल लाल गणेश भगवान हे कोई? अरे समझ में भाई मेघनाथ। हाँ। गणेश भगवान के समान हे। ये चंदोरी घर भांचा मन गणेश भगवान हे मजा का। इकरो दर्शन करबो। चल दर्शन करबो। बोल गणेश भगवान की जय हो। काला खोज, काला गवा डारिस टूरा। काला गवा हस रे। गणेशे भर तो दिखथे। का नइ हे गा? ओकर चोटी मुसवा। चोटी मुसवा खोज। मुसवा लिखल हे। हाँ, मुसवा खोजल नइ कहा। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस रे। हाँ। अरे जइसे भी मोर बानी से भगवान के नाम सुनाना हे। जी, जी। मैं सुनाहूँ गा। हाँ। अब नंबर तोर हे। ओहो। नंबर चार समाज तोर मुँह जोहत हे। ये कटंगी के मन मोर मुँह जोहत हे। तोर मुँह जोहत हे। त मैं कहीं नइ खात हों रे। वाह। हव दीदी हो, मोर मुँह जोहत हो। ले आओ माई पिला जोहो। अइसे करना, काली 7 बजे मेरे मुँह को जोहना। अच्छा। सब कोई 7 बजे तक बइठे रहू। बइठू दीदी। मैं नाचा गाड़ी धर के जाहूँ खैरागढ़। काबर रे? तुँहर गाँव भर में 25 किलो जलेबी रहा। अरे, बइठू हो, बइठू। 25 किलो जलेबी, वो जलेबी कस के मैं खाहूँ। वाह। एमा झिल्ली चाट। जलेबी ते ह खाबे, मतलब झिल्ली चटवा। मोर मुँह जोहत का दांत। अरे, तोला खाए पिए बर नइ कहों रे। कइसन वाले? अरे, कहीं भगवान के नाम सुनई कहिके तोर मुँह जो। ओहो, भजन के बाद? अरे, भजन के बाद। अरे, मैं तो उसका जाने माने कलाकार हूँ यार। चल सुना दे। लेकिन बेटा, भजन करने पहले क्या करना पड़ता है जानते हो? का करे लगथे रे? बाबा रामदेव के योगा। अरे, जीवन में बहुत जरूरी हे। ये दे। काबर शरीर में तंदुरुस्ती लाथे गा। दिल ला तसल्ली देथे। हाँ, मोर भाई। ये दोनों हाथ ला जोड़ ले बड़े भैया। कैसे? अरे मोर भाई। तोर दोनों आँखी ला किट किट ले मूंद ले गा। चल ले, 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 ले। एक गोड़ ला अइसे उठा दे मोर बड़े भाई। ओह, चल ले यार। लास्ट में मोर बड़े भाई। दोनों गोड़ ला उठा। ए मोला कटंगी में पुलिस परेड ले बला हस रे। तो दोनों गोड़ ला सकत हस। वाह रे पागल, दोनों गोड़ ला उठाहूँ, कामे खड़े हो रे बेवकूफ। एमएससी करूंगा तो रोगहा, दोनों गोड़। अरे यार, तो कैसे छुटा डारहूँ भगवान? दोनों गोड़ उठा के शक्ति नहीं, एमएससी करबे रे, दोनों गोड़ सकत हस। अरे, ते उठा के बताबे रे। ए, मोला मत बोल बेटा, एक घाव बोल के देख मैं क्या क्या उठाऊंगा। अरे चल उठा के बता। अरे मैं दोनों गोड़, गोड़, दोनों हाथ, हाथ, दोनों मुड़ी। मुड़ी एके ठन हे रे भैया। सॉरी, सॉरी दीदी हो, हमर मन के मुड़ी ल एके ठन बनाए भगवान। ये रोगहा रावण के मुड़ी 10 ठन हे, तीन ठन ला हमन ला दे देतिस, मोर तो तीन ठन मुड़ी रहतिस, दिन भर उठा देहूँ। कैसे उठा रहे थे देख। कैसे रे? ऐसा फसतरा बैठ जा। बने मेला में। ऐसे मेला में। हाँ, बने तो हे गा। उठा दे रोगहा। ये मारे हे ते का हे? ओढ़ा लग के रे का। बड़ा होशियार बनथस यार। चल यार, भजन सुन के तैयार हो जा, है ना? चल सुना दे, भजन सुना दे। वाह, वाह, वाह। बढ़िया मेघनाथ, बढ़िया, बढ़िया। हो, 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 हो। हरे, हरे। ला, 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 ला। वाह, मोर भाई, कतेक बढ़िया, वाह। नो, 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 नो। तोला कोने भगवान के नाम सुना, यहाँ का सुनाथस? तो गाना गा पहले का स्वर नहीं धरबे ना। हाँ, तू आज के नहीं सुने स्वर ना। ओकर ह स्वर हे। तोर ह। मोर ह सुर हे। करो ही मेरे। हे भैया डामन। हाँ, मेघनाथ। ते करे ऐसा। बोले। जुबान बस संभाल के बात करे। हे भैया डामन की तेहा करे ऐसा। अउ माँ कसम तोर दाई। तेरा मारो गाँव हाथ को तो कूदहूँ। रोगहा कटंगी, मतलब बताऊँ तोर दाई के बारे में कि तोर दाई करिस वैसन। त ते बता मोर बड़े भाई, मेहा करों कैसे? जुबान संभाल कर, भांटा मुरकेट अकन मुरकेटहूँ। बोलो सुनात हों। अरे भगवान, तोला भगवान के नाम सुना कथों। या का सुन? रामायण के बात हे। अरे कते रामायण के बात हे? का का रामायण पढ़े? अरे मैं तो 36 रामायण पढ़े। अरे रोगहा व्याख्याकार बने, 36 में 32 के पता नहीं हे। ये अभी देखाइस हे गाँव वाले मन तक तो थोथला देखे। कैसे ने बता? कते करक बात हे जानथस? कहाँ के बात हे? लक्ष्मण ला शक्तिमान पर आयु करक बात हे। अरे चल बता, चल समाज ला। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर भैया। हाँ का? सजमन जड़ी बूटी लेके कास वाले गंगन गंगन उड़ात उड़ात जात रहे। जात रहे। अयोध्या नगर ले भरत महाराज देखथे। देखथे। कथे, "ओहो!" का हो गे रे? ए उड़ात उड़ात जात हे, ते राक्षस होही का? कथे हा का? ऊ राक्षस होही। कथे हा? ऊ राक्षस। राक्षस। हनुमान राक्षस समझ के भैया भरत धनुष बाण निकाले, निकालथे। हनुमान ला ठाल मारे। अरे बाण मार देथे। भरत के बाण पड़े भैया। हाँ गा। हनुमान रहते सजमन जड़ी बूटी समेत जमीन में गिर गे। पलाक ले गिर जाथे। हनुमान गिर गे। कहाँ गिर गे? ये दे। कहाँ? हनुमान। कहाँ ने? हनुमान। वाह। हनुमान। ओहो। ये हनुमान। ये तो हनुमान बरोबर दिखथे रे। अउ रोगहा, मैं टिंग टिंग करत हे, तो पुसी करत हे। अरे लड़का। हनुमान उठथे, भरत ला गारी देथे। का बोलथे का? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। भरत। आज तो मार के जमीन में गिरा दे भैया।" गिरा दे हस भाई। तोर भाई लक्ष्मण ला शक्ति बाण परे हे। सही बात हे। सूर्य के पहले सजमन जड़ी बूटी ले वो, लक्ष्मण के प्राण चल गए। प्राण निकल जाही। तब वही करे भरत ला हनुमान कथे। का बोलथे? कथे, "भैया भरत, हाँ जी। ते करे ऐसन मार के गिरा दे।" अच्छा, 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 अच्छा। अउ तोर दाई करिस वैसन। अरे माता कैकई। अब समझे बेटा, तोर दाई के कहे राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के बाद भेज दे। बनवास निकाल। अउ ते मोला मार के गिरा दे। गिरा दे। ये सजमन जड़ी बूटी लेगहूँ त लक्ष्मण के प्राण बाँची। सही बात बोले भाई। निका तो थोथना बाँची। हाँ गा। त ते बता भरत भैया, मेहा करों कैसन? वाह मेघनाथ, तोला तल्लुच खल्लुच समझे रहे हों। बड़ा सत्संगी आदमी। मेरे को एक आदमी समझ के रहती था। अच्छा। ये गांव वाले ने अगले साल मेरे को रामायण पढ़ने के लिए बुलाई थी। बड़ा सीरियस हो। वो तभी कम पब्लिक है। ऐसे? मैं रामायण में आ रहा हूँ, कहाँ पब्लिक? ओहो। गांव भर मिलके मोर रामायण पढ़े बला रहा है। बला रहा है। तो ये गांव पर मुही जगह नहीं दे। दादा, तब कैसे मंच में पहुंच गए? हाँ, पहला, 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 पहला। असल मंच लग रहा था, फर्स्ट क्लास बैठा हूँ। बढ़िया है। ओ, यहाँ मोट के रामायण निकाला। अच्छा, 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 अच्छा। खबा खब पढ़े चालू करे। अरे वाह, वाह, वाह। पब्लिक उठ के रंग दे। एमन उठ के देखी, तम दोनों आलू छीलबो। अरे, इन लोगों को मैं चौपाई पढ़ के बैठा दूंगा। चौपाई? चौपाई। क्या सुना चौपाई? अरे बड़ा भाग्य। वाह, मेरे भाई। मनुष्य तन पावा। हरे, हरे, हरे। वाह, वाह, वाह। अउ बॉयलर मिल गे भैया। वाह। अउ पौवा कहाँ से? तोर जीरा टोला अइसने परथे रे। माँ कसम, हमर गाँव में परथे। अरे मेघनाथ, अरे रामचरित मानस में अइसे चौपाई में लिखे गे। कइसे लिखे हे? चला मैं तोला सुनात हँव। हाँ, हाँ। अजी बड़ा भाग्य। हरे, हरे, हरे। मानुष तन पावा। जय हो, जय हो। अउ सुर दुर्लभ सत ग्रंथ। भैया। अरे चौपाई अइसे लिखे गे मेघनाथ। वाजिब बात हे भैया। हाँ जी। 84 लाख योनि ला भटकन तब कहीं जाके मानुष तन पाए। मानुष तन पाए मोर भाई। गाँव गाँव जाथन भैया मन के, दीदी मन के दर्शन करे के मौका लगथे। रोज मिलत हे यार। 4 तारीख से निकलेन भैया, अब अभी लगातार हमला 20 तारीख तक चलना हे। दाई दीदी भैया हो, अरे जगह जगह पानी कानी पिए में नरी कान घलो बैठ जथे। हाँ भाई। कोनो प्रकार के गलती हो जाही, मयारू नहीं का समझ के माफ कर दो। माफ कर दो। भैया, हाँ जी। ये संसार में दू अक्षर के माला हे। दो अक्षर के। रा अउ मा कुल मिला के राम। ये राम के नाम ले लेके भैया, दोनों भाई भवसागर से तर जथन भैया। बिल्कुल डुबकी लगा लेथन। रा अउ मा के। राम भाई। दू ठन माला। दू ठन माला। सही बात हे यार। दो अक्षर के। हरे, हरे, हरे। अउ ये दू ठन माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गंवाबे, हरि नाम लगा ले। ए तरी जाही गा भवसागर ले तो चोला तरी जाही। तरी जाही गा भवसागर ले तो चोला तरी जाही। झन फोकट गंवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भवसागर ले तो चोला तरी जाही, तर जाही गा भवसागर ले तो चोला तरी जाही। ए भैया, का हो गे रे? अबे नान नान लइका मन जनम आथे त कइसे रोथे रे? अरे कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? लइका मन जनम आथे त के हो? कइसे रोथे रे? अरे का कहिके हम आए रेहेन, आके का में भुलाए। का कहिके हम आएन भैया, का में हम भुलाए। ये पाप के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। पाप के गठरी ला मुड़ मा बोई के जग मा नाम गवाए। ये जग मा नाम गवाए गा भैया, जग मा नाम गवाए। ओ जग मा नाम गवाए भैया, जग मा नाम गवाए। अउ वही बुलउवा यम के घर ले। अरे बिल्कुल हे मेघनाथ, ए संसार में आए ते सब ला एक दिन जाए लगथे गा। हाँ भैया। हाँ जी। आज हमन जवान हन, काली डोकरा हो जाबो। बिल्कुल बुढ़ापा पर नहीं मोर भाई। डोकरा होबो तहन भगवान मार के लेगी। बिल्कुल दुनिया ल उठा के लेके जाही। काबर रोथस भाई मेघनाथ? मोर मरे ल निभाए। अउ मारी पीटी ले जाही दाता, देखो नी तोरे ठंडा हो जाही, कनिया लो जाही, रट रट ले डोकरा हो जाही। कोन हे? नाती अस करे? हाँ बाबा, मैं हरों गा। नाचा देखे ला नाती? नाचा देखे ला हों गा। हाँ, करबे तो डोकी दाई नाचा देखे ल गे रे। हाँ गा, हाँ गा। एक कन गरम पानी दे रहिते नाती। गरम पानी पीबे गा? त डोकरा होगे त गरम ला नहीं पीहूँ त ठंडा ल पीहूँ रे। ए, बाबा, ओए? एक ठा बात पूछथों गा। कते वाले? अरे पहली पहली वाले गा। ये नहीं हो। तुँहर गा डोकरी दाई सा। ये हाथ दे। तोर बर बिहाव होइस बाबा? ओहो। त तुँहर मन के रहना बसना कहाँ रहिस? भुला गे हों, तेला सुरता दिला हर रोगहा। बाबा। नवा नवा बात ला पूछत रे साले। ले बता न बाबा। ये दे नवा नवा तो डोकी दाई ला लेवाक लाने रहों। हाँ बाबा, हाँ। वो समय हमर मन के रहना बसना हा। हाँ जी। माई खोली म चले रे। अच्छा, अच्छा, अच्छा। जब ले बहू बेटा के शादी करे हों नाती। का हो गे बाबा? हमर डोकरी डोकरा सुतना हराम हो गे। ए दादा, कहाँ सुतथो बाबा? जब ले बहू बेटा आए, तब ले तो डोकी दाई सन। हाँ गा। गरवा कोठा में। अरे छूट जाही गा भवसागर। अच्छा। ए भैया रागी, एक ठन नगर में भैया पांच ठन पड़वा रहय। कते ह पांच ठन पड़वा रे? त वो कुंती के बेटा मन का रे? ओला कोई पड़वा कही रे? त का कथे? ओला पांचों पांडव बोल। पांडव कथे? पांचों पांडव बोलथे का? मैं रोगहा पड़वा कहा। अरे पड़वा वाले। ले बता। कैसे ठसानी परत हे? बात ये बात ठसानी परत हे। हाँ। दीदी मन बिचारी मन बैठे हे। बैठे हे। ध्यान से टुकुर टुकुर देखत हे। लेकिन कही रहा सियान मन बैठे हे। सब बैठे हे। भाई, जब हमर कार्यक्रम के मनोरंजन लेथे। लेथे मोर भाई। जवान लड़का मन नहीं दिखत हे। कहाँ गे हे रे? अरे कहाँ जाही, बिचारा मन अपन गाँव नाचा करात हे। करात हे। कई झन हल्का फुल्का जमा हे। दसरा मना हे। कतेकर उतरे धरत होही। बहुत जमाल खस के होही। ओला कैसे छिकत लाबो? एक उपाय है ना? कैसा रे? ये हमारे कटंगी की महिला मंडल के अध्यक्ष बाई। अध्यक्ष बाई? मैं उसको लौड़ी धर के बुलाती हूँ। बुलाते हैं। जितना लड़का इधर उधर घूम रहा है, घूम रहा है। दो चार डंडा देगी, देगी। चुपचाप चिपकेगी। चिपकेगी।